देख लो बाबू, आज भी क्यों करते हैं अलर लोटे, सबके मैं लेकर जा रही थी। के बेरा कड़े टोणे करती हांडै सै या? कित करती हांडै टोणे? अर के तेरी बेटी है इस घर में। मेरी बेटी होंदी तो मेरे कहे तै मेरे गैल हो ले। तो बाबू, के मानण की बात कहवै तो मानूं ना। तू गैल ले जाने की कहवै, वो भी हमेशा खातर। ना, ना बाबू, कोनी, मैं नहीं जा सकती। मैं इसने छोड़ के किते ना जाऊं। और देखिए बाबू, यो कती ठीक हो जाएगा, मेरा विश्वास है यो। जा ना बावली, ठीक होया करे हैं के पागल। और दूसरी बात, तेरा यो फैसला है ना? बाबू। तो ठीक है बेटी, मन्ने माफ कर दिए। मैं तेरे तै कुछ ना चाहती बाबू, मन्ने आशीर्वाद दे जा अपना सिर्फ। क्यां तै टेसुए बहाण लाग रही है, जांदी नहीं अपने बाबू गेल? मैं कित जाऊंगी जी, आपने तो बेरा है, इस हालत में मैं उसने क्यूकर छोड़ सकूं? या हालत की वजह कौन है? मतलब? मतलब, एक एक मतलब मैं समझाऊं तन्ने? ज्ञान तो तन्ने सारी बातां का है, इतनी भोली तो मत ना बणे। आज तै पहले किम्मे ना होया उसके, कदे ठीक ठाक था, चाल क्यों ना जाड़े तै तू? तो मैं कित जाऊंगी, नू बता नै, ब्याही आई हूँ मैं उसके, और ठीक ठाक था। ब्याही आई है जब ठीक ठाक था, मान ली मैंने भी, पर जिस दिन तै तू इस घर में आई है ना, उस दिन तै इस घर का ऊठ मटीला हो गया कती। ठीक ठाक परिवार चाल रहा था, पर तन्ने किसा भाया, नाश कर दिया घर का। ना जीजी, इसे बोल मत बोल। मेरे पहले भी दिल में जो चोट लाग रही है ना, उसने कोई ना समझ सकता। बाबू ने तो आके कह दी, चाल मेरी गेल्या। अर इब तन्ने, जिस दिन तै मैं इस घर में आई हूँ, उसकी चोट का वजह मैं ही हूँ। ना जीजी, ये सब बोल ना उठते मेरे तै, कोन्या उठते। पर ना उठते तो लेकर जा आड़े तै, क्यां तै बैठी आड़े? ना जाऊं मैं किते भी। न्यू तो मेरे जचै, ना जा तू कती, मैं न्यू कहूँ, सब किमे उजड़ करके जागी आड़े तै। मत बोलो ये बोल। एक आधा और खावेगी। क्यां में खा लिए मन्ने? कसर भी के छोड़ दी तन्ने, बेशरम किते की। हाँ, मेरा कसूर बस इतना ए था कि मैंने उन गेल्या ब्याह करया। मेरा कसूर बस इतना ए था कि मैं इस घर में डटी रही। मेरा कसूर बस इतना ए था जी। इतना ना था, तेरा कसूर तो इतना है तन्ने। ना जीजी, जिसका राम रूस जाया करे ना, उसने कोई भी आके कुछ भी कह दिया करे। मेरे नाम का तो भगवान ही रूस रहा है। एक तो ये कसूर मत ना कर, ठीक सै? अर जै रहणा है ना ढंग तै, जाके ढोबरे मांज ले, अर फिर गितवाड़ में चली जाइए। देश में ना का गोबर पड़्या है, पाथ का आणा है, कदे न्यू सोचै आड़े टेसुए बहाई जागी, मत रे आंसू पूंछे जांगे हैं। हाँ, मैं कर लूंगी काम, आपने जरूरत ना है काम करण की, मैं हूं ना। हाँ, तो फिर करे, रोटी नहीं खांदी, फ्री की मिलनी तन्ने आड़े, सब किमे मोटा तारा। मन्ने नू ना बेरा था कि एकदम तै आपके तेवर भी नू बदलेंगे। तो बदले ने के करे? इसका मतलब धणी है तो सब किमे है, लुगाई का ना तो कोई नहीं है। हाँ, तो ब्याही तो उसे के गेल आ रही है, जब तन्ने वो खा लिया तो और क्या छोड़ेगी तू इस ढूंढ में? क्यां का खा लिया, जीता जागता है वो, और ठीक होवेगा। ठीक होण जोगा छोड़्या तन्ने वो? छोड़्या है के? ठीक ठाक था जब ठीक ना रहण दिया तन्ने, इब तो वो इस हालत में है। हैं? इतने चाह थे मेरे देवर के ब्याह के, दुराणी आओगी, न्यू प्रोग्राम करांगे, इस ढाल न्यू करांगे, पर हैं, तन्ने तो सब क्यांए का सत्यानाश कर दिया, म्हारी ढूंढ उजाड़ दिया तन्ने कती। बेशरम किते की। चल दे। कित कित रोऊं तन्ने, खप्पर भरणी, जब भी तू मन्ने आंख्यां आगे दिखे ना, सुहांदी नी। के कसूर करया था भगवान मन्ने तेरा? बाबू, बेबे भीतर है के? कोनी आई वा। कोनी आई? बाबू, तू लेण गया था, के बात रही? लेण गया था, नाटगी, न्यू बोली मैं कोनी आऊं। ना बाबू, इसी के बात हो सके, बेबे नाट जावे? तो मैं झूठ बोलूं के? मेरी बात पे विश्वास करो कोनी, बकवास करण लाग रहा। बाबू। कोए मजाक करने का टाइम सै यो? बाबू, मजाक ना करदा। तो फिर और क्या कर रहा है? बाबू, फिर गरम क्यां तै हो, मैं तो बूझूं। गरम भी नहीं हूँ। रमन छोरी के आगे हाथ जोड़े, उसके पैर पकड़े, अक बेटा तू आड़े करेगी के? बाबू, मैं तो उरे रहूंगी, मैं तो उरे मरूंगी, उरे जीऊंगी। ठीक सै, तू उरे मर, उरे जी, मेरा कोई तेरे फिर बाबू, तू प्यार तै समझा, बेबे मान जे। एक बात बताऊं, मेरा दिमाग खराब ना करया करो, मैं पागल कोनी, मैं सारी समझूं। प्यार तै बात करे, तू क्या सोचा है? अक मन्ने उसते कही कोनी, छो में आके मन्ने कही, आराम तै मन्ने कही, अगले मेरी बात मानी ए कोनी। मेरा घर यो है, मैं तो डोली में आई थी, अर्थी में जाऊंगी उरे तै। बाबू। बड़ी बड़ी बात करण लागी, वा स्याणी घणी होगी। बाबू, बेबे तो बालक ही है, उसके कितनी ज्यादा समझ। बालक कोनी, वा तो घणी समझदार हो रही है, वा तो मन्ने शिक्षा दी थी। अगर बाबू तन्ने कोनी बेरा। बाबू, वो गरम, बाबू, वा तो बालक है, लेकिन तम तो बड्डे स्याणे थे, आराम तै बात करो, अर बेबे मान जाए। मान राखी है, आज तक उस छोरी का इस घर में नाम नहीं लेणा है। वा म्हारे नां की मरगी अर हम उसके नां के। बाबू, नू क्यां तै कह है, नू तै मांस कदे दूर थोड़ी होया करे। आज हो गया, ठीक है। मैं उस घर तै रोंदा लिकड़्या था, जिब वा छोरी मन्ने नाटी थी। मैं चौधरी का छाती चौड़ी करके न्यू कही थी अक मैं लेके जाऊंगा, मगर उस छोरी ने मेरा मान मार्या है, मेरी बेइज्जती होई उड़ै तै। बाबू, मैं मानूं थारी बेइज्जती है, लेकिन एक बार मैं समझाऊंगा बेबे, मैं कहूंगा, मेरी बात कदे कोनी टाली। मेरी बात सुन ले, उड़ै जाण की जरूरत नहीं है, जै उड़ै चल्या गया ना, तो मेरा मरे का मुंह देखेगा। ठीक सै, म्हारी किमे कोनी लागदी वा, अर तू कर खड़्या हो। चल दे बिसार, दिमाग खराब ना करे मेरा। ठीक सै बाबू। आया इतनी बार में, आवे वो मन्ने शिक्षा एक दे के चल्या जा है। मैं जणू पागल सूं। न्यू कोनी बेरा, मन्ने सारे बाजे बजा लिए, सारी कह ली, मेरी एक नहीं सुनी छोरी ने। ठीक है, होण दे बेरा, आपे नाक हो जी कोई दिन में। इब किमे बोल लेगी, अक इस मुंह ने फुलाए बैठी रहेगी? के बोलूं? मैं तो किमे बोलण जोगी सूं ए ना। जब तन्ने सब कुछ करणा ए अपणी मर्जी तै सै, तो फिर मेरे पे के बूझे है? अर मन्ने अपणी मर्जी तै के कर लिया, जो तू मेरे जिसा मुंह फुला रही? जब अगला आ रहा था अपणी छोरी नै लेण, तै नू बता दे, घाली क्यों ना तन्ने? स्याणी, मन्ने तो हाथ जोड़ के कह दी थी, मखा चौधरी साहब, जिसा आपका जी करे ना, वो कर लो, अर जै आपकी बेटी जांदी हो ना, तो ले जाओ। फिर गई क्यों ना वा? एक बात बता, ये बहू ने मैं न्यू कहूं अक तू म्हारे घर तै लिकड़ जा? उसने ना कह सकता तो कम तै कम उसके बाप ने तो कह सके है, ले जा तू अपणी छोरी ने, म्हारे सर पे क्यों सांग इकट्ठा कर रख्या है? कही थी, अक पहाड़ मान जिंदगी है, म्हारे गैल तो जो बणगी वा बणगी, तू अपणी ने तो संगवा ले, अर जो खर्चा लागेगा वो भी दे देंगे। पर अगला बेरा कोनी क्यों ना लेके गया। लालच सै, न्यू ना लेके गया, मेरे पे बूझ ले। न्यू सोचा है छोरे का किमे होगा, वो बहू के खाते में आवेगा। बहू के खाते में होगा? इसका मतलब ये छोरे के फौज आले पैसे के चक्कर में डट रही है के? हाँ, न्यूए डट रही है। और इसने के लालच है? तू बता नै मेरे तै, इतनी उम्र पड़ी सै इस आगे, ये बता बालक ए सै या, क्यूकर इसके भरोसे पर रह जाएगी, हैं? जिसका न्यू नहीं बेरा, आज का है, तड़के का है, हाथ पांव चाल लेंगे कि ना चाल लेंगे, फिर भी वा आड़े पड़ी सै, क्यों? बात तो तू सही कह है, पर तू न्यू बता, अगला ना ले जा, तो मैं न्यू धक्के तो धक्के किस तरह मार दूं? अगले तै न्यू भी दिखाणा पड़े ना, अक हम ब्याह के ल्याए थे अर बेटी की तरियां राखण लाग रहे हैं। उनकी चिंता होगी तन्ने, अर अपने घर परिवार की कोई चिंता नहीं। जिस दिन तै इस घर में बड़ी थी ना, पां टेक्या था, उस दिन तै पतन शुरू हो गया था हमारे घर का। देख, कड़े तै कड़े पहुंचा दिए। तेरे समझ में ना आती पर या बात, मनहूस सै वा। जब वा पैदा होते अपनी माँ ने खागी, हैं, अर इस घर में बड़ते म्हारे छोरे ने खागी, हैं, ना वो जींता ना वो मरया। और अरे मन्ने एक बात नू बता दे कि इस बात की के तसल्ली है, अक कल वा पीसे लेकर ना भाजेगी, वा बिना लालच के आड़े रह रही सै, हैं? के बताऊं स्याणी, इब इंसान का मैं बड़ के तै लिकड़्या नहीं जांदा। इब इनके भीतर का के बेरा, उसका बाप तो छाती पाड़ै था मेरे आगे, मैं अपनी बेटी ने ले जाऊंगा, तेरे बेटे के भरोसे कोनी छोड़ता, बेरा ना कह के सुणा गया मेरे तै। ड्रामे कर रहा था सारे। जै एक बात बता तू, अपने तै ला ले, जै उसकी जगह हमारी छोरी हो, हम छोड़ आवांगे न्यू अपनी छोरी ने? ना, ना, मैं तो एक दिन भी कोना छोड़ूं। फिर, हैं? उसने तो ये 6 महीने तक काट दिए, मैं 6 दिन कोना लिकड़न देंदा। जिस दिन माथे चावल धरे थे, उस दिन तो इस घर का नास नास होण लाग रहा सै। कड़े तै कड़े पहुंचा दिया मेरा बेटा, हैं? माँ माँ करता, हांड्या करता। अरे मैं अमित रे, अमित रे कहती कहती थक जाऊं, जबान में तै सांस नहीं काढता छोरा। मेरा के जी ना बळता? किसकी वजह तै? उसकी वजह तै। ना तो उसके आने तै पहला सब कुछ ठीक ठाक था ना हमारे घर में। जी सबका बळै है, तेरा जी बळै उसा मेरा भी बळै है। अब छोरा हूं तो मुंह तै 70 जबान बोल देगा। अरे एक बार बाबू कोनी कहंदा, ना बाबू बाबू कहण देगा, मुंह सुक्के जांदा उसका। देख स्याणा, कह दे तू अपने तरीके तै संभाल ले इस मामले ने, फिर पाछे मेरे तै नू मत कहिए, अक तन्ने या के कर दी। स्याणी, ये दो जोड़े हाथ, मैं तो इस छोरे की चिंता में बावळा हो लिया। जो किमे करणा हो ना तन्ने, तू तेरे हिसाब तै कर ले, मेरे पे मत ना छोड़ै बात ने। ठीक सै, फिर ना कहिए मेरे तै, मैं कर लूंगी अपने आप। अरे तो लुगाइयां की बात में मैं के बोलूंगा? मैं तो चौधरी ने कह सकूं था और उसतै हाथ जोड़ के कह दी थी, इब ना ले जा अगला, आपके अगले के मन में लालच भरया है, तो वो मेरे बस की बात कोन्या। हाँ, तो तेरे तै किसने कही है तू लुगाइयां के मामले में बोल, पर काल नै उसका बाबू आओगा या उस धोरै फोन करते, अक बाबू मेरी गेला न्यू न्यू कर रहे हैं, जब तै बोलेगा, जब तै कहण जोगा है तू। तू बोलण की बात करे है, मैं उसके बाबू नै तड़क दे जवाब दूंगा, और आज दे दिया था। देख, बाहर के कामां की तू जमा भी चिंता ना करे, बाहर के सारे काम मेरे पे छोड़ दे। अरे तू भीतर के काम नै डवाल ले, बिघन तो भीतर बड़ रहा है ना अपने। देख श्याणा, या इस घर में काल सै, किसे न किसे नै लेके डगेगी, वो कोना पीछा छूटै म्हारा। मेरा ते इसा जी करे सै इसकी चोटी पकड़ूं अर गाल में मारूं फेंक के। अरे कर दी क्यों ना यो काम है? अक मैं करता अच्छा लागूंगा यो काम है? तेरे तै मौका मिल्या तो था आज, देख लिया मन्नै तेरे बस की कुछ ना सै। देख, मेरे तै उलाहना देण की जरूरत नहीं सै। मेरा फर्ज था वो चौधरी ताईं कहण का, और म्हारा क्यां का चौधरी रह गया, होलिया चौधरी था वो, ठीक है। और पकड़ के गलबट्टी मार गाल में फेंक के, देखी जागी जो होगी वो। बेरा ना किसा बाप सै, बता छोरी गेला न्यू हो रहा है, हैं? जमाई का भरोसा नहीं, ठीक होवै ना होवै, पड़्या खाट में, लेके नहीं गया। तू तू नहीं, गाम भी मनहूस कहण लग गया इसनै। अक आंधे खागी छोरे नै, आंधे खागी। ना लक्खी के बालकां में बल ए कोन्या था, किसे नै आंख में घाले कोन्या रड़ के, और आज देख इनकै गैल के बण रही है। ठीक सै, अपने आप संभाल लूंगी, बस तू बीच में ना बोलिए। मैं तो कोनी बोलता, पर एक बात बताऊं, जो भी काम करे ना, इस हिसाब तै करिए कि तेरे ऊपर बात ना आवे, सांप भी मर जा और लाठी भी ना टूटे। खाली ना मन्नै, मैं अपने आप संभाल लूंगी, तू ही जानता कोन्या मन्नै। कते नीचे जी भी नहीं लागता मेरा, इतना भुंडा जी दुखी पा रहा है बस। सुन। के सुनूं? बुखार बुखूर चढ़ रहा तेरे? मेरे क्यों बुखार चढ़ा था? तेरे गाम में क्यों खड़ी है? कित खड़ी हूँ? घर में खड़े होने का राह है किते? ना, यो बड़ा घर रहा, इसमें खड़े होने का राह कोनी। ना, कोन्या किते भी। हर किते मन्नै वा मंजू दिखे है, हर जिसकी शक्ल देख के मैं कती राजी नहीं। तेरा दिमाग ठीक सै, खराब सै, रासा के है? जब तेरे तै एक बार न्यू कह दी, वा इस घर में बहू बन के आई थी, जुकर तू आई थी, इब तो उन्हें दुश्मन क्यों लागण लग गई वा? तो दुश्मन तो लागेगी, उसनै के है? सारी बात का बेरा तन्नै, हर बात मेरे मुंह तै कहवाओगा के? हाँ, हाँ, क्योंकि मैं भी तो देखूं, जो मेरी पत्नी बन रही है, जो मेरी लुगाई है, उसके मन में दूसरे के नाम का कितना जहर भरया है। दूसरे के नाम का कोई जहर कोनी। जब वो शुरुआत में आई थी, मन्नै भतेरी अच्छी लागी थी, भतेरी समझाई भी थी, तो ये पर उसके लखणों नै देख देख कर मैं मैं तेरे खाल नै तार दूंगा। लुगाई है, लुगाई की हद में रह। ठीक सै, अरे वा भी लुगाई है, इज्जत कर लो। लुगाई लुगाई की दुश्मन नहीं बण्या करती। तो मेरी तो खाल तार ए देगा, मानूं इस बात नै तै, जो ढंग का फैसला वो तो तेरे पे लिया कोनी जांदा, उसनै इस घर तै काढ क्यों ना दे? अच्छा, तेरी मान के उसनै घर तै बाहर काढ दें, यो है ढंग का फैसला? अपनी चोंच नै बंद रख्या कर, जितना जरूरत हो ना उतनी ही बोल्या कर, ना मेरे तै बुरा मत जाण दिए। हाँ, हाँ, मेरी तो खाल तार ए देगा, कहण तो लाग रही मैं। तन्नै न्यू कोना दिखता, अक तेरे छोटे भाई की जिंदगी बर्बाद कर दी उसनै, और फिर भी उसनै पड़ी पड़ी नै हम फ्री के टूक खवावां। तो भाई कै चोट उसकी किस्मत के कारण लाग गई, हमारे कर्मां में थी, चोट लाग गई, उसका के खोट सै बेचारी का? क्यां तै, ये कर्म पहला कोन्या थे इसके, या पाछै बड़े कर्म बन गए ये। वा या अभागण सै, निर्भाग किते की। तू या तर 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 मत ना बोलै कान में, दोफारी का टाइम सै, गुस्सा है घणा, दोस्यां पे सुई जा रही है, तेरै मार के रैपटा तलै बगा दूंगा, छात पे तै हो जाएगी लंगड़ी। तो आड़ै आया के काम सै मेरे धोरै? हांडेगी सारी उम्र तसले में लापसी खांती। तेरे तो ये डायलॉग पाया करूं, और के मैं डायलॉग डायलॉग नहीं है, डायलॉग। क्या है आज मैं? टाड्डा मत, टाड्डा मत, गाम देखे खड़ा। तो मेरे सिर होने की जरूरत ना सै। तो उसके नाम का तू मेरे ऊपर हाथ ठाओगा? उसके नाम का कोना, मैं जायज का साथी हूँ। तो जायज, के चक्कर है तेरा उसकी गेल? चक्कर है मेरा, जबान नै संभाल के बोल ले, नालायक, मैं जीभ नहीं छोड़ूंगा। शर्म नहीं आती तन्नै, के बोलण लाग रही है? अरे मेरे छोटे भाई के बालक सै वे। वे छोटे भाई के बालक हैं, उनकी इतनी दया आवे तन्नै, अर हम कुछ नहीं, म्हारा कोई वजूद ए नहीं। तेरा वजूद है, लेकिन अपनी जगह पे है। पर ना, जो तू ये बोलण लाग रही, जितना गलत विचार राख रही ना उसके प्रति, ये गलत सै तेरे। सारे गलत विचार मैं राखूं, तू सबके गेल बढ़िया विचार राख। अपना घर ना बसाना तन्नै, छोटे भाई की बहू आड़ै रहनी चाहिए, वो जरूरी है तेरे खातर। अपना काम कर ले, लिकड़ जा, चली जा। के है? पानी दिखाओगी? चल उड़ै आऊं। डॉक्टर साहब, ठीक तो हो जाएंगे ना ये? जी, कोई उम्मीद कोनी, हमने तो अपनी तरफ से सारे कोशिश करके देख लिए, तो ये ठीक होंगे तो कुदरती ठीक हो सके, वैसे इनकी कोई उम्मीद नहीं है ठीक होने की। कोई और दवाई बदल के देख लेते हैं। नहीं, हमने अपनी तरफ से मेडिकल लाइन की सारी दवाइयाँ बदल के देख चुके हैं। ठंडी हवा चल रही है तो। डॉक्टर साहब, फिर कोई तो इलाज होगा ना? मेरी एडवाइस जाती कि आप बेकामा खर्चा मत लगाओ, इनकी जितनी हो सके सेवा करो, ठीक करेगा तो भगवान ही करेगा, और कोई नहीं। ठीक है डॉक्टर साहब। ठीक। खड़ा। खड़ा हो ले। यार, खेलण की जगह थोड़ी ना, पीपी चला लेण दे ना। घरां जाके चला लिए। कितने ना खेलण देवे तू मन्ने। बड्डी पीपी ले आऊं मैं तेरे खातर। रहण दे, झूठ बोली जा, कदे ना दुआवे। छोड़। चोट लाग जाएगी तेरे। झूल लेण दे ना। खड़ा हो, चोट लाग जाएगी। मन्ने बेरा, तू ना मेरा टीका लगवाण ल्याई थी, है ना? ना, ना कोनी, मन्ने देख लिया था, डॉक्टर उधर सुई धर रहा था। फिर वो तेरे खातर थोड़ी ना दे मेरा लगवावा तू, आज बाद तो तेरी गेल कोनी आऊं मैं। अच्छा भी अच्छा, न्यू बता, के चीज खाणी है? चीज तो खाओगा ना मेरे गेला? चीज दुआ देगी बना? और के चीज दुआ दूंगी तन्ने। के चीज खाणी? लॉलीपॉप खाऊंगा। आइसक्रीम खवा दूंगी। ना, बा ठंडी हो है। और फिर ठंडा पीणा है? ठंडा कोनी पीऊं, फ्रूटी। फ्रूटी पीऊं, फ्रूटी दो, चल। हाँ। मेरी चप्पल टूट गई। हाँ, चप्पल नई दुआऊंगी ना तन्ने। ये चप्पल मन्ने दे ल्या। दे दे ना, दे। खड़ा। दे दे। जाण दे ना, मैं गाड़ी रुकवाऊं था, मेरे पैर दुखे हैं। गाड़ी में बैठांगे। यो रुकवा लूं। रुकवा ले ना। हाँ। पैर दुखे मेरे, देखिए। कोई बात ना, ऑटो में बिठाऊंगी तन्ने। ऑटो में कद बैठाओगी? ऑटो वाला डाटा ही कोनी। मेरे पैर बळण लाग गे, गोदी ले ले। गोदी ले ले। आ जा। गोदी ले ले ना। मेरे पे कोनी चाल्या जांदा, मैं तो आड़े बैठूंगा। खड़ा, खड़ा हो ले। उठ ले। कोनी जाऊं। उठ। कोनी जाऊं। हाँ। चल, चीज खाणी है ना, चल चीज दो। पक्का दुआओगी ना? हाँ, पक्का दो। आजा। इब नाराज नहीं होणा, सीधा चल। चल, चल। हाँ। आराम से चल। न्यू चल जाता मेरे पे। देख, बस गई, बस। हाँ, बस। बावलू पे आनी कितनी। मतलब बस दुआ देगी तू? हाँ, बस दुआ। बस चलाऊंगा मैं। ठीक है। तू तो सबकी सुणे है नी बाबा, पर मेरी क्यों ना सुणता? इसे के माड़े करे थे मन्ने, जो इतनी बड़ी सजा देण लाग रहा है। कोई भी तो सहारा कोनी दिखता। किते डॉक्टर की दवाई लागती ना, कित लेके जाऊं बाबा उसने मैं, कित लेके जाऊं? बाबा, मेरा सुहाग मेरी झोली में घाल दे बाबा, मैं हाथ जोड़ूं। मैं सारी उम्र तेरे चरणां की दासी बन के रहूंगी मेरे बालाजी महाराज। तेरी सवामणी भी लगा दूंगी मैं, पर बाबा, इतना मत तड़पावे, इतना मत तड़पावे। या तो बाबा मन्ने भी ठा ले तू। और एक दुखिया तेरे दरबार में न्यू रोण लाग रही बाबा, और तू चुपचाप एक पत्थर की मूर्ति बनके ना सब बैठा बैठा सुणन लाग रहा है। के तन्ने इतनी सी भी दया नहीं आती अपने बालकां पे? बता ना बाबा, कसूर के है मेरा? मेरा ना सही, पर एक माँ बाप ने उनका बेटा लौटा दे बाबा, लौटा दे बाबा। ना तेरे दरबार में आज मैं सिर पटक पटक के अपनी जान दे दूंगी, अपनी जान दे दूंगी मैं। ना बंधण। बेटा, रोवे मत ना। यहाँ पे जो कोई रोता आया है, वो हंसता हुआ गया है। तेरी सब सुनेगा बालाजी। कद सुनेगा पंडित जी? सुनेगा, थोड़ा टाइम लगेगा, सुनेगा जरूर लेकिन। ये तो जमा बहरे बण के बैठ गए। सब सुनेगा, तेरी भी भली करेगा। इनकी नजर आगै इतना सब कुछ हो गया। थोड़ा टाइम लगता है, सब सुन लेगा। ये बैठे बैठे देख के गए। बाबा, मन्ने विश्वास है तेरे पे। पर बाबा, इस विश्वास ने झूठा मत होण दिए, ना तो एक भगत का, एक भगवान में तो विश्वास उठ जाएगा, विश्वास उठ जाएगा। कोई भी तेरे दरबार में नहीं आवेगा, कोई भी तेरे आगे झोली नहीं पसारेगा, कोई भी तेरे आगे आंसू नहीं बहावेगा बाबा। बहुत बड़ा भगत है तू श्री रामचंद्र का, भगत है नहीं। क्यूकर लागी माँ या चोट? बेरा ना क्यूकर लागी, सब कुछ उल्टा होण लाग रहा है इस घर में तै। गाल में खाऊं थी, ठोकर लागी, अर बेरा ना के चाल गया। करड़ी लागी या तो। हाँ, घणा ए खून भी लिकड़ गया, इतना बणता कोन्या जितना लिकड़ जा से। मेरा तो पहले दिमाग खराब हो रहा था इसा करड़ा। के बात होगी? बात का तन्ने बेरा ए ना सै माँ, घर में जो राड़ चाल रही से। हांडै धक्के खांदी डॉक्टरां के, देश बिना का तो रुपया लगा दिया, कड़ तै आवैगा? उसका बाप थोड़ी देख जा से, म्हारा ए लागण लाग रहा से, म्हारे छोरे पर लागे है, कहवां भी के। फिर म्हारे छोरे पर लागे तो इब वो ठीक नहीं होणा, तो क्यां तै ठाई ठाई हांडै? के मतलब से उसका इन बातां का? हैं? वा चाहवे के है, वा साबित के करणा चाहवे है इन सारी बातां तै? वा न्यू साबित करणा चाहवे सै, हम हां सारा कुणबा फद्दू, हमने अपने छोरे का ख्याल कोन्या। एक वाए है बस जो उसका ध्यान राखे है, उसने उसकी चिंता है ठीक करण की। म्हारा बालक हमने कोन्या के? पर ना, औरां तै भी दिखाणा चाहवे सै। कल वा पाले की भी बहू कहवे थी, अक थारे पे यो छोरा दिखाया ना जाता, या बहू ठाए ठाए हांडै है। बता के जवाब दूं मैं, हैं? अक आप दादी बण रही सै, हमने तो बूझती ए कोना क्यां में। देख माँ, मैं तो जेठाणी हूँ अर जेठाणी ए बाजूंगी, घणा सा के मैं कर भी नहीं सकती। तू तो सासू सै, तू तो आगा ले सकै है, तू तो उसने इस घर तै काढ सकै है, तू तो न्यू कह सकै है ना, अक चली जा बेबे, मेरा छोरा है किसे कर्म का नहीं, तो तू आड़ै रहवेगी किसका सहारे पे, हैं? क्यां ती म्हारे ऊपर बोझ बण रही सै? तन्ने न्यू क्यों लागे है कि मन्ने उस तै कही ना होगी? सारी ढाल की कह के देख ली मन्ने, बेशरम सै, लिकड़ के ना जाती। फिर भी पैर जमाए बैठी सै वा आड़ै। और कोई सी लुगाई हो ना, तो इब ताई रुके भी कोन्या। उड़े टूक कुण देगा? जा मारे ना जाती वा, बाप ने तो बगा दी। भूखे घर में, हाँ। भूखे घर तै आकर और छके घर में बड़गी, हैं? ज्यां तो बात आ रही सै। एक बात बता माँ, जिस दिन तै वा इस घर में आई थी ना, उसे दिन तै इस घर के उल्टे लागणे चालू हो गए थे। हैं? या बात मन्ने आज की ना बेरा, घणे दिन हो गए मन्ने सोचते सोचते, और तेरे बाप तै कही भी थी। अर फिर भी न्यू चाहवै कि मैं बैठ के खाऊं। क्यूकर बैठ के खा लेण दूं उसने? मन्ने तो कह दी थी, मैं कहीं काम पर ध्यान दे ले, कदे तू न्यू सोचती हो अक तन्ने ठाली बैठ के खवावांगे हम। बराबर का करेगी। करेगी, करेगी क्यों ना? काम भी करेगी, छोरे की सेवा भी करेगी, सब काम करेगी वा। अरे टेस में भाई जा माँ, यो के मतलब है? तड़के सांझ म्हारे घर में कसुण मचाई जावा, इब उसका जो होणा था वो तो हो लिया, इब यो के मतलब है वा? हैं? 24 घंटे उसके आंख्यां में बेरा कोनी मगरमच्छ के आंसू न्यू चाले जा, जणू तो टैंकर भर के आंख्यां में घाल राख्या सै। न्यू दिखावै सै ना, अक मन्ने घणा लाड सै इसतै। गोबर ला। हाँ। वा मैं बताऊं, यो इसकी तनख्वाह की मारी करे सै। बेरा सै मन्ने, सरकार देन लाग रही सै ना, हाँ। इसके इलाज के भी देवे सै, हाँ। इसकी तनख्वाह भी देवे सै, हाँ। हमने तो वा मिलती ना, मिले उसने है। फिर तू बता, जो उसने तनख्वाह मिले, उस तै पूरा तो कोनी पाटदा, जो हॉस्पिटल में खर्चे लागे हैं, एकली जो उसकी तनख्वाह लाग रही, उस तै पूरे पाटे हैं? वो तो हमने दिखाणा ही पड़ेगा बेबे, म्हारा बालक सै। मैं उसने तो दिखा लिया, पर इसने कुकर भुगतां, मेरा तो कोनी बर्दाश्त हो रही। तू क्यों ना समझती इस बात ने? सारी समझूं सूं मैं, मेरे हाथ पल्ले किम्मे कोनी इब, बता करूं के? हाथ पल्ले क्यां ती कोनी माँ, तू उसने कुछ भी कोनी कहंदी। न्यू सोचे सोचे काम चाले है, उसने सुथरा ढाल समझा, हाथ पकड़ के बगा दे बाहर सुसरी ने। ठीक सै, कित सै वा न्यू बता। मन्ने के बेरा कड़े धक्के खाती हांडै है, पहले तो उसने दिखा के ल्याई सै मेरे देवर ने, और फिर बेरा ए कोनी, भेद ए कोना कड़े सै, ठिकाणा सै उसका किते। ये काम भी करण लाग गई। वाह, पता हमने ना बेरा कित जावै है कित ना। बदनामी के झंडे बंधवावेगी। कदे तू न्यू सोचती हो, अक बहू है, छोरे की सेवा करी जागी, हैं? छोरा चारा की सेवा ना करे, के बेरा कड़ै तू छर्रे उड़ांदी हांडै सै। जब तक सारे दिन घरां ना बड़ती। अर हार श्रृंगार वो ए सै। वो ए सै। छोट्या हो तो देख ले। तू देख ले, बात तो मन्ने के समझावै है, मैं तो तेरे तै न्यू कहूँ हूँ, अब तू ध्यान दे ले उस पे। मन्ने तो और कामां तै फुर्सत ना मिलती, के ध्यान दे लूं मैं? काम कुम्मां तो मैं संभाल लूंगी, जब तू इसका पत्ता काटै तै। तो एक काम करिए, तड़के तै न्यू कह, न्यू कह बाहर का गोबर कूड़े का भैंसां का तू करेगी। मन्ने तो कई दिन की कह राखी है, पर उसका तो यो बहाना है ना, मैं तो इसका न्यू करूँ हूँ दीदी, मैं तो फलाण करूँ हूँ दीदी, एक्टिंग ए पूरी ना होती अगली की। ये जब तन्ने बेरा है, लत्तां में हक है छोरा, हैं, तो वा ए संगवावैगी, म्हारे कैसे संगवाते अच्छे लागेंगे के और जवान बालक नै? माँ, मन्ने ना बेरा, देख, हम कर लेंगे, पर मन्ने या ना सवाती। इसका के मन के मैं इलाज बांधना तो तेरी बेइज्जती करवा के जाएगी। मन्ने तो अपनी इज्जत का डर लागे, साची बात बताऊं तन्ने। तन्ने तो दिखै है यो छोरा संगवा लेगी, इसतै बढ़िया हम 5-7 हजार में कोई नौकर ला लेंगे, ठीक सै, अपनी इज्जत तो बनी रहेगी। तू इब काली ना मानै इस बात की, सब कुछ मेरे ऊपर छोड़ दे। तन्ने उस तै कहण की कोई जरूरत नहीं है, जो कहणा करणा है ना, इब मैं करूंगी। तेरा तो फिर भी न्यू कह देगी, अक जेठानी सै, मेरे तै जळै बूझै है, ज्यां मारे मेरी गेल्यां यो अत्याचार कर रही है। मन्ने कह के दिखाओ, जब सब कह की धकोट रे सां, तो धमकावां भी गे, खुरकावांगे ए अर पिट्टां भी गे बेबे। जब मानेगी वा, न्यू को ना माने। देख ले माँ, मेरी तो आखिरी उम्मीद तू ही सै। उसके चक्कर में तेरे बेटे ने मेरे ऊपर हाथ ठा दिया था, कितने भुंडे थप्पड़ मारे। बस तन्ने मैं के बताऊं, ना किसे आगे कह सकती ना और किमे। तू न्यू बता दे, उसके गेल उसका के चक्कर सै? मतलब मैं समझी कोन्या, के बात होगी तेरे और संजय के बीच में? तेरे क्यों मारे उसने, तन्ने मेरे तै बताई भी ना। उसके मारे, अब तू इसने क्यों काढणा चाहवै है? इब एक बात बता माँ, मैं तेरे तै क्यूकर बताती? मखा कोई बात कोन्या, माँ नै दूनी और टेंशन हो जाएगी, पर तेरे तै आज चलती बात पे बताई गई। अर माँ, बताई के गई, मैं न्यू कहूँ, तेरे एक छोरे का तो सत्यानाश करे दिया उसने, मन्ने इसा लागे, वा मेरा ढूंढ भी उजाड़ेगी। यो काम कोना होण दूं मैं, एक का तो नाश हो लिया, दूसरे का ना होण दूं बेटी। तो बचा ले, क्यूकर बचाया जाता तेरे पे, ना मेरी ना सुणता कोई, मन्ने तो देह जब पीट दे सै। मैं रही, मैं सुणूंगी तेरी, हैं, और संजय नै भी धमकाऊंगी। मैं क्यूकर मार देगा बहू कै, शर्म नहीं आती उसनै? ना, उसनै शर्म ना आती, उसनै तो बस अमित की बहू दिखै सै। बस चुप हो जा, काली ना मानै, मैं आज दोनों नै देखूंगी, ठीक सै ना? मौसा राम राम। हो रही है राम राम। मुंह क्यां तै फेरै है, थारा कोन्या आया, आगे नै जाऊं, कुछ काम है। ये तो मन्ने बेरा ही है। अक म्हारा तो हमनै आणा ए कोनी, अर थारी म्हारी कोई रिश्तेदारी ए कोनी ना। क्यां तै राम राम करै तू? मौसा, तू मुंह फेरै था, या बात मन्ने इस मारे कह दी। और थारे म्हारे को सा माणस मर रहे हैं, बस समझ फर्क सै तो सिर्फ समझ का। माणस कोनी मर रहे, माणस मरण तै घाट भी कोनी ना, ठीक सै। तेरे घर तै मैं बेइज्जत होके लिकड़या था। तुम्हारे और थामे बाबू बेटा उड़े थे। मौसा, आपकी लड़की नै आण तै मना करया है, अर वा भी अपनी जगह किते न किते ठीक सै। वो मेरी कोनी, वो भी थारी ए होली। वा अपना घर बसा रही है, जीकुर भी बसा रही है, आपने तो इस बात पर फख्र होना चाहिए। इसने घर बसाना कह है? क्यों? अगर इसने घर बसाना कह है ना, तो घर उजड़ना किसने कह है? मन्ने वा ए बता दे। घर उजड़ना उसने कह है, अक जो सब कुछ होते हंसते भी अपने बाप के बारणे आके जो छोरी बैठ जा ना, उसने घर उजड़ना कह है। अगले भी दुखी और थम भी दुखी। लेकिन आपने ना गंगा जी में जौ बो रखे हैं अपनी लड़की की तरफ मन्ने तो खूब जौ बोए, मेरे बरगा तो कोई बाप न्याले कोनी हो। आड़े छोरा मेरे तै हर बार न्यू पूछे, बाबू बेबे आ के कहवै? अरे मैं निरभाग के जवाब दूं? मेरे पे कोई जवाब कोनी। जवाब क्यों कोनी आप धोरै? हरेक बात का जवाब है, लेकिन सच्चाई तो या है, आपको जवाब देना कोनी चाहते। खुद अपनी नजरां में गिरण लाग रहे हो। कितने दिन तक गिरोगे? एक बार सोचो, समझो, जो आपने करया और जो करण लाग रहे हो, के यो वाकई में ठीक सै? मन्ने ठीक का अर बेठीक का तो बेरा कोनी। हाँ, एक बात का जरूर बेरा है कि मेरी बेटी है ना, नरक में पड़ी है। यो बहम सै आपका। देखो, सुख दुख, हारी बीमारी हर एक इंसान तै जुड़ी होया करें। और रिश्तेदारी तो उसे का नाम हो है, अक जो सुख में भी गेल हो, दुख में भी गेल हो। और आप किसे बाप सो? आपकी बेटी पर लाचारी पड़ रही है, दुख पड़ रहा है, उसने वो घर छोड़न की कहो हो, दूसरा ब्याह करन की कहो हो, जबकि आपकी बेटी उसे घर में रह के खुश है, अपने पति के साथ, अपने परिवार के साथ अपना घर बसा रही है। आपने इस बात पर फकर नहीं है, फिर आप अपनी बेटी ने, अपनी किस्मत ने दोष देओ हो, आंसू गेरे हो। देखो मौसा जी, इन बातां का कोई हल कोन्या। अगर बात ने समझोगे ना, तो हम आज भी आप तै दूर ना हैं। और जो भी कुछ हमने कही है, उस खातर हम माफी मांगन लाग रहे हैं, ठीक है? आपकी बेटी काफी खुश है और वो खुश से रहेगी। एक बात बताऊं, दूसरे ने शिक्षा देना बड़ा आसान हो है, बड़ा सरल हो है, आराम तै कह दे हाँ, अक दुख सुख साथ देना चाहिए। एक बात बताऊं, जिसके बेटा बेटी में दुख पड़े ना, उस आदमी ने किमे नजर कोनी आया करे। तो एक बात बता मौसा, मेरा भाई अपाहिज होया पड़्या है, दिमाग तै मेंटल हो रहा है, सारे के दिखा लिया, ना कोए झाड़ फूंक काम कर रही, ना कोए दवाई काम कर रही, मेडिकल साइंस ना हाथ ठा दिया। म्हारा दुख कोन्या? जबे तो मैं कहूं था। म्हारा भी दुख सै, लेकिन तेरे की ढाळा आंसू गेर के जणे जणे आगे हम अपना दुख रोते कोन्या। हमने दुख के आंसू ना ये भीतर भीतर पीने सीख रखे हैं। ठीक है मौसा, आपकी बेटी के बाप सो, आपका दुख जायज है, लेकिन म्हारा भी तो समझो ना, म्हारा भी तो दुख सै। मेरे तै समझाने की जरूरत कोनी। ठीक सै मौसा, गलती होगी, आड़े कै लिकड़ूं तो तेरे तै राम राम कर ली। मैं क्यों समझाऊं, आप उस परमात्मा की ना मानो, मैं तो हूं कौन हूं। संजय। हाँ। जो कुछ कह्या मन्ने, हाथ जोड़ के माफी मांगूं। दुखी था मैं, परेशान था, मैंने कह दी। फिर भी एक बार बेटी का बाप हूँ, तेरे तै एक बात पूछ सकूं? दो पूछ मौसा। मेरी बेटी ठीक सै? ठीक सै तेरी बेटी। अरे इतने भावुक ना हो, वो घर भी उड़े सै, आपकी बेटी भी उड़े सै, जुड़ बर आपका मन करे, जाके मिल सको हो। म्हारे मन में 1% भी न्यू कोना कोए गिला शिकवा। मैं भी आ सकूंगा उड़े, कि मैं कह के आया था कि बेटी मैं तेरे बारणा के दोबारा नहीं आऊंगा। एक काम कर दियो, तमने भी या बात कही है, अक मौसा मेरी भी बालकां बरगी है, मेरी तरफ तै उसका सर पर हाथ धर दियो। अजीब आदमी है, बेटी का हालचाल भी पूछे है, रोवे भी है, बारणे आगे जाण तै भी मना करे है, फिकर भी है, नाराज भी है, कुछ समझ में कोनी आ रहा। ओ महारानी। हाँ माँ। कित जा है चुचुपाली भीतर? हैं? क्या हो गया माँ? कित गई थी तू? मैं याड़े थी। याड़े कित? जगह का नाम बता मन्ने, याड़े कित गई थी तू? माँ, काम था थोड़ा, बाहर ने गई थी। के काम था? मुंह ना खुलता तेरा बोलण ताई, हूँ तो भतेरी बोल तू। बोलण जोगी तो माँ राम ने छोड़े कोन राखी, के बोलूं? देख, ये फालतू की तो बात बनाओ ना, जो मैं बूझूं ना, चुप चुपाली वो बता दे, कित गई थी तू? कड़ै म्हारी नाक कटवाती हांडै है? ना माँ, गलत ना गई किते भी। जब हमने बेरा ही नी कि तू गई कित थी, तो म्हारे लेखे गलत गई हो चाहे सही गई हो, कह तो बता, कित हांडै तू धक्के खाती, हैं? आजकल तेरा घर में पां ना टिक रह्या। तू नू ना सोचिए, अक इस छोरे की सेवा पाणी करण के बहाने याड़ै रहगी, तो तन्नै आवारागर्दी करण का मौका मिल गया, हैं? नुए चाहवै है ना तू, अक यो तो पड़्या रहे सारी जिंदगी खाट में, अर तू आड़ै हांडै ऐश करती, अर हमने बेरा भी ना हो कित जावै कित आवै। ना माँ, मैंने कोई आवारागर्दी ना करी, बस मेरी गलती सिर्फ इतनी थी कि मैं एक पत्थर की मूर्ति के आगे रोण गई थी। बस मैं इतना भूल गई थी, जिस इंसान में जान है, वे भीतर का दर्द नहीं समझते, तो वो पत्थर की मूर्त के समझेगी? मंदिर में गई थी माँ मैं। क्यों गई थी मंदिर में? ए, यो तेरे घर में मंदिर ए ना है, इसकी सेवा कर ले तू। सासू सुसरे रहे, इनकी कर ले, हैं? मंदिर में ना जाती, इस बहाने तै बाहर जा है अय्याशी करण। नाम दे है तू मंदिर का, हैं? ए, कम तै कम पूजा के नाम पर तै ढोंग मत करे, शर्म कर ले तू। इतना बड़ा दोष मत लगाओ माँ, मैंने ऐसा कोई काम ना करया है। सारा बेरा है मन्नै, तू के करे है के ना। तू तो चली जा है लिकड़ के, नू ना देखती कौन देखे है, कौन के कहे है, के कहेगा घर आके, हैं? और हमने के के सुननी पड़े है तेरे ऊपर, तन्नै बेरा भी है या बात? माँ, के करूं, मजबूर हूँ मैं भी। किते न्यू सोचूं डॉक्टर की दवाई नी लागती तो भगवान आगे प्रार्थना कर लूं। न्यू कहा करें, लाख की ना लागे, राख की लाग जा। तू के दिखाणा चाहवै है? हमने म्हारे छोरे की चिंता कोन्या है? है माँ। हम उसने दिखाते कोन्या? हाँ माँ। तू उस तै बत्ती प्यार प्रेम करे है ना? ना माँ, मेरा प्यार तो कुछ भी कोन्या थारे प्यार के आगे, पर माँ, मेरी भी आत्मा रोवे है। तू समझ माँ मेरी बात ने। के समझूं मैं तेरी बात ने? तन्ने क्यों ना समझी? किसे ने जबरदस्ती थोड़ी डाटी है तू याड़े, गई क्यों ना? जब तेरा बाप तन्ने लेण आया था, तू गई क्यों ना? क्यूकर चली जाऊं माँ, वो वचन क्यूकर भूल जाऊं जो मैंने सातवें फेरे पर भरा था? सातवां वचन लिया था कि हर सुख दुख में इसकी गेला खड़ी होऊंगी। अर माँ, जब मेरे गेले या कहानी बीत जाती, तो माँ, के तम मन्ने नू छोड़ देते? देख मंजू, ये टेसुए बहा के मेरे तै दिखावे ना, तेरे इन मगरमच्छ आले आंसुआं का मेरे ऊपर कोई असर नहीं पड़ेगा, समझ गई? मन्ने बेरा तू किस लालच में रह रही है, पीसा का लालच है ना तने? ना। तने छोरे की तनख्वाह चाहिए ना, इस बहाने ते रह रही है ना? मन्ने 1 रुपया ना चाहिए माँ, और मेरे ते फालतू तो थारा हक सै उस पे, पर माँ। ना, म्हारा क्या ना कही, तो सब कुछ तेरा ही हो रहा है। ना माँ, मन्ने अमित ते दूर होण की मत कहो, इसते बढ़िया मेरा किमे खुआ प्या के मार दो। देख के ढोंग कर रही है, मेरे तो तेरे त्रिया चरित्र समझ में ना आ रहे हैं। तड़के नहा धो के लिपस्टिक ला के या लिकड़ जा है, सांझ नै आके म्हारे आगे रो दे है, मैं तो मंदिर में गई थी, मैं तो अस्पताल में गई थी, हैं? अड़ोसी पड़ोसी नू कहण लागे, थारे तै थारा छोरा संभाला ना जाता के, अक बहू ए ठाए हांडै इसने, कदे मंदिरां में, कदे अस्पताल में। कौन से बाबा धोरे के बूटी ल्यावै है तू? तू इब के चाहवै है? म्हारा नाश कर ते दिया और इसते बत्ती के नाश करेगी, नू बता दे। क्यां का नाश कर दिया माँ? मेरा के वो किमे लागता कोन्या? हद तै ज्यादा प्यार करूं मैं उसते, क्यूकर छोड़ के डिगर जां आड़े तै? जिस दिन इस घर में बड़ी थी ना, जिस दिन तेरे डंग इस घर में धरी गई थी ना, उस दिन तै इस घर का नाश होना शुरू हो गया था। कड़े थे हम अर कड़े ल्याके छोड़ दिए, भरे घर में आई थी तू, और आज इसी हालत हो रही है। सारा पीसा तो इस छोरे की बीमारी में लाग गया है, और जो सरकार देवे है वो आवे है मैडम जी के तेरे खाते में। हाथ पांव जोड़ जोड़ के हमने रुपये मांगने पड़ेंगे इस धोरे, दे दे, दे दे, बरतांगे जब इस धोरे लेकर बरतांगे हम। ना माँ, हाथ पांव जोड़ने की जरूरत ना है। बाबू तै कह दिए, वो खाता ट्रांसफर करवा भगवान, हमने ना चाहिए तेरा कुछ। एक काम कर, तू म्हारा पैंडा क्यों ना छोड़ती, लिकड़ क्यों ना जाती इस घर तै? क्यूकर लिकड़ जाऊं माँ, कित जाऊं मैं? म्हारे लेखे कित जा, तेरे बाप ने धक्के मार दिए ना, न्यू हम भी मार देंगे। चल लिकड़, ना बहुत माँ, सुन ली मैंने तेरी। ना माँ, किते कोन जाणा मन्ने। देख, मेरे धोरे कुछ उल्टी सीधी कही जागी ना, मैं तेरे मार मुर दूंगी, तू चली जा आड़े तै, चल। माँ, मंजू, तू लिकड़। मैं थारे पायां पड़ी मेरे पायां पकड़, खड़ी हो। लिकड़ आड़े तै। माँ, ना। खड़ी हो ले। ना, माँ, मन्ने किते कोन जाणा। मैं नू कहूँ लिकड़ ले इस घर तै, ड्रामे ना करे, मंजू। कोई ना, मन्ने दूर मत करे, माँ। ड्रामे और रुक के मार, पड़ोसियां तै और सुना दे अक मेरे पर अत्याचार कर रहे हैं ये, है ना? शर्म तो आती कोन्या। माँ, मैं कती थारी नौकरानी बन के रह लूंगी, माँ। तू जिस दिन तै म्हारे घर में बड़ी थी ना, तन्ने सब कुछ कर दिया जो करना था, है? अर मेरे दिल तै बूझ के देख नै, माँ हूँ मैं भी, मेरा छोरा जिंदा लाश की तरह खाट पर पड़्या रहे, मेरा जी कोना बलता के, हैं? अक मैं एक बार माँ कह के मेरा छोरा बोल ले। मनहूस है तू, जिस दिन तै इस घर में बड़ी थी ना, नाश होना शुरू हो गया, हैं? शर्म तो आती नहीं होगी तन्ने। इसका क्यों मारण लाग ली है तू? पागल हो ली सै के? खड़ी हो। देख, देख मेरे छोरे की हालत, इसने नू भी ना बेरा अक मैं इसकी माँ हूँ, अक के हूँ। तू इसके घणे भीतर में पड़ी रह ना, जा मारे, तू है इसकी माँ, तू है इसकी भाण, बहू, सब कुछ तू है बाबा। या मन्ने चीज तो आवे है, इस तै किमे नी कह देगी। बेटा, तू बालक है, तन्ने कुछ ना मैं, मेरे तै किमे ना कहवे। हाथ ना लगावे, तन्ने या पिट्टी है, बेचारी। सब कुछ तेरी वजह से हो रहा है, शर्म कर ले। बेचारी रुआ दी। मैंने कुछ ना करा माँ, सच्ची कहूँ। तू लिकड़ जा मंजू। तू थारे घरां चली जा, या तो आड़े रहेगी। चुप हो जा, चुप। माँ है या माँ, माँ। ठीक सै, पाल ले खसमाना सर पे। अमित, माँ है वा। क्या तो माँ? मारे कोन थी, वा धमकावे थी। जब बेटा बेटी खोट कर दिया करे ना, तो माँ धमकाया करे। मार थोड़ी दिया तेरे। मार भी दिया करे माँ बाबू। क्यों? तू इसका चप्पल मार देंदी काल की। माँ के ना मारा करे, पागल। नू बता, के खाया था? मन्ने तो रोटी खाई थी। रोटी खाई थी? क्या रोटी खाई? बैठ जा, चल, आजा, बैठ जा। क्या रोटी खाई? दो। दो रोटी खाई। खेला कोनी ना आज? चल, आपां खेलांगे ऊपर। रोल बना के खाई थी, रोल। चुन्नी धरी थी उसमें? चल। हे पीपल देवता, जद तै तन्नै सींचण लाग गी हूँ ना, पहले तो बहुत घणा आराम हो रहा उसकै, अर मन्नै तेरे पे पूरा विश्वास है, मेरी या भक्ति खाली कोन्या जावै। और बाबा, सारी उम्र तन्नै न्यू ए सींचूंगी, बस सहज सहज उन्नै ठीक कर दे, सहज सहज उन्नै ठीक कर दे, ताकि बाबा मेरे इस सातवें वचन की लिहाज रह जा, इसका मान रह जा। अर बाबा, मेरे घर परिवार में सुख शांति दे, बरकत दे। बाबू, क्यों गाड़ के बैठा है? भीतर बैठ जा, लाइट आ रही। अरे लाइट तो आ रही है बेटा, मैंने बता तन्नै, मन्नै संजय मिला था, अपना मंजू का जेठ। हाँ बाबू। और वो कुछ इस ढाल की बात कर था मेरे तै, अक जणु जो मन्नै करया है ना, वो गलत कर राख्या है। देख बेटा, इब तू बराबर का हो रहा है, और मैं तेरे तै एक बात करना चाहूँ। बोल बाबू। मैं न्यू कहूँ था, जब तू कहवै तो मंजू कै जा आऊँ। मेरा जी करे बेटा, नाटिए ना। बाबू, मैं तन्नै शुरू का कहूँ, नुहां तै माणस कदे दूर ना होया करे, लेकिन तू ए दूर करे था। बेटा, मेरी बुद्धि पाथर पड़ रहे थे। हाँ, ठीक है, जब यह बात है ना, तो मैं इब्बे जाके आऊँ। बाबू, मैं न्यू कहूँ था, मैं भी चालूँ। ना बेटा, तू रहन दे, तू बालक सै, मैं चल्या जाऊंगा, बोलूंगा, बतलाऊंगा, आगे मैं तन्नै बता दूंगा, ठीक है? राजी खुशी की मैं बूझ आऊंगा। बाबू। एक बाप और बेटी बतलावेंगे ना, वो तू कड़े बतला सकेगा, ठीक है? और फिर तू फिर जाए, कोई बात कोनी बेटा, इब मन्नै जा आण दे। ठीक है बाबू, तू जा आ। ठीक है बेटा, डांगर डूंगरां नै टेम पर गेर दिए अर अपना धार ढोकी कर लिए, ठीक है? तू टेंशन ना ले बाबू। ठीक है बेटा, मैं जाऊँ, जा तू डांगरां संभाल। ले भाई, खेत की तैयारी कर ले, टेम तै पूग जावांगे, सही रहांगे। पाणी का टेम भी होण हो रहा है। के करे तू अड़े? खेत में जाऊंगा और मैं तो के करूँ था? ना क्याहें ना जा, कुछ मन्ना करे, ना क्याहें ना देखे, तू बस आड़ै बैठा बैठा ही होक्के नै पाड़े जा। अरे संजय जा रहा सै, खाल नै तो वो संभाल लेगा, और पाणी बंधेगा अपने, इतणै मैं जा ल्यूंगा, दोनों बाबू बेटा ला देंगे। बस इस तै आगे तेरी सोच चालै भी कोन्या, मन्नै बेरा था इतना ही सोच सकै है तू बस। और के सोचना है, सोचण नै बचे के रहा है, इब यो बच रहा है, यो तो कर ले ढंग तै। जो घर में दिखण लाग रहा है उसके बारे में कुछ नहीं सोचता के तू? दिखण लागण इब के नया के हो गया? जो रोज के चाल रहे हो तो चाल ही रहे सैं। महाराणी रोज जा है किते किते, थाली में तेल दीवा धर के, न्यू नी बेरा जा कित सै। कोए बार हो, त्योहार हो, जब तै मान भी ले, हैं? के मतलब है रोज टोटके करण का? अर मन्नै तो इसा लाग्गै स्याणा, इस छोरे में जो कुछ भी हो रहा है ना, ये पागलपन की बात, ये इस्से नै कर राखी है। के बेरा किस बाबा धोरै मंत्र वंत्र मरवावै या। फिर तन्नै पहले ना बताई या बात मेरे तै। के आज बताऊं? बताई, कितने दिन तै जा रहे? हो लिए होंगे कम तै कम भी 15 दिन। मैंने 4 दिन पहला याड़ै देखी थी, ठीक सै, अर मन्नै पकड़ी भी, मन्नै बूझी कड़ै गई थी तू, नाटगी साफ साफ। मखा हांडै कित काला मुंह करवाती, मंदिरां में जा हूँ बोल्या। मखा ठीक सै, जब मंदिरां में जा है, तै न्यू बता दे कौन से बाबा धोरै जा है, सांस ना पाट्या। अर जब धमकाई खुरकाई, तो छोरा आके बीच में बड़ गया। उसकी मेर में, मेरी औलाद मेरी मेर में नी, उसकी में बड़गी। क्यों? हैं? वो तो उसने नू कहे, पागल सै, पागल सै। फिर उस पागल ने नू के बेरा अक या तेरी माँ कोन्या, हैं? अर या तेरी सब कुछ सै। और तो सारी ढाल बेइज्जती हो ली थी, इब या और कसर रह रही है, इब बाबा धोरै जाके और बेइज्जती करवाओगी। देख लिए, के बेरा किसे बाबा धोरै जा सै, मन्नै तो पहला ए कही थी। अर सै कित वा, काढे क्यों ना हाथ पकड़ के, पैंडा छुटे एक ओड़ ने। आई थी पकड़ के, पायां में पड़गी, अर गेला वो तेरा लाल। इब तक को लाल ने, अर को चांद ने, काढे क्यों ने? ले, तेरे तै ना पकड़ के भगाए जा, मैं पकड़ के भगाऊंगा। ले काढ के भीतर तै। घर में हो जब तक काढूं, हैं? मन्ने कोना उसका हेद भेद, तड़के लिकड़ी थी तेल पाणी लेके। हे भगवान, चाले पाड़ दिए भाई। देख के ल्याऊं के? आ जाएगी, तन्ने के ठेका, आणा तो याड़ै ए सै, और किते ठिकाणा सै के उसने? बेशक रेखा पै बूझ ले तू। रेखा ए, ए रेखा। छका दी मैं तो बस। के आई बाबू? सारे कुणबे का यो ए माहौल हो रहा सै, इसका भी दिमाग खराब हो रहा सै गेला गेला। आए रेखा, वा मनहूस कित गड़ रही सै? बाबू, मन्ने के बेरा कित जा री है, मेरी माँ तै बूझ ले। माँ ने क्यां का बेरा सै, नू बता दे, मेरे तै बता के जा सै के? दोनों सासू बहू जाओ और टोह ल्याओ। हम ना टोह के ल्याते, रोज का काम सै। आए, उरै नै आ। आगी महारानी। बतेरे दिन हो गए, के टोटके करे सै, के कमी रह रही सै इब? हाँ बाबू, मन्ने के कर दिया? लो, इब इस महारानी ने न्यू बताओ कि इसने करया के है, हैं? कसर छोड़ी है किमे? किमे घर में छोड़ भी राख्या सै, हैं? छोरा बावळा कर दिया, इसतै फालतू और के करेगी? एक आधे नै हमने भी लेगी के? देख लो बाबू, आज भी क्यूकर तेल अर लोटे अर सब किमे लेके जा रही थी। के बेरा टूणे करती हांडै सै या? कित करती हांडै टूणे? हट के। ना दे, अरे घर का नाश कर दिया तन्ने किते। बेशरम किते की। टोटे कर दिया। एक काम कर रे, देखे क्या दी है? इन्हें काट ले। ना, मैं कित पकड़, एक मिनट, पकड़ रेखा। ले पकड़। यो इस घर में चाल के रहा है और के करण लाग रहे हैं इस गेल, बेचारी गेल? ओ, ले, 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 ले। ना। के करण लाग रहे हो ताम? क्यों धक्के मारण लाग रहे मंजू कै? जा भीतर, भीतर जा तू। माँ, माँ। मंजू का अमित? तन्ने सुनी इसने माँ कही? हाँ, हाँ। तू सुन इन्हें। तू ठीक है ना? यो कौन है? यो मेरा बाबू, या मेरी माँ, या मेरी भाभी और तू मेरी धर्मपत्नी। अमित? ठीक हो गया मेरा। ठीक हो गया, मैं कोई सपना देखने लगा बेटा। बाबू, ठीक हो गया? क्या था? ठीक सूं मैं तो। हाँ, ए बे फेर माँ कही बेटा। माँ। मैं तरस गई थी वो शब्द सुनण ताईं, मेरा बेटा ठीक हो गया, स्याणा। बस, ठीक हो गया। बस माँ, बाबू, इतना कुछ ना चाहिए। थारती थारा बेटा। बाबू। राम राम बाबू। राम राम। अमित ठीक हो गया? आप ठीक हो? हाँ बाबू, मैं ठीक हूँ। हाँ बाबू, देखिए। ये ठीक हो गया। अरे बाबू, ये चाल तो मन्ने ले चल यार, देखी का बेटा ठीक हो गया बाबू। ये मन बड़ा को नहीं रहा। चौधरी साहब, यो के सुणन लाग रहा हूँ मैं? ना बेटी। तो बेटी, तेरा रहन का टेम आया, तू के साथ। ना मंजू, बेटी, कित जागी तू? देख, म्हारे तै इतनी बड़ी गलती होगी, हम हाथ जोड़ के माफी मांगां। हमने जो करा ना, उसकी सजा हमने ऊपर वाला जरूर देगा। पर तू ना करे, देख, यो सब कुछ दे रहे तो पूजा पाठ का नतीजा, अर हम तन्ने गलत समझते रहे, तू हमने छोड़ के चली जागी, इतनी सेवा पाणी करके इसकी। मैं छोड़ के क्यों जागी? देख, तेरी ब्याह की रस्म अधूरी रह रही है, वो सारी पूरी करांगे। स्याणी, हाँ। आज करवावे रस्म पूरी तू। बाबू, मैं अपने धर्म पे डटी रही। न्यू कहा करें, धरती पे सारा सौदा है, इंसान है तो भगवान भी है। मैंने अपनी आस्था में कोई कसर ना छोड़ी। बेटी, तू जीत गई और हम सारे हार गए। म्हारे तै गलती होगी, हम सारे तेरे दोषी हैं बेटी, माफ कर दे। तेरे पाँव पकड़ ना। क्यों मैंने इतना घर ना छोड़ के जावे। रेखा, तू समझा ना इसने। रेखा, बहुत गलती हुई म्हारे तै, बहुत अत्याचार करा हमने इसकी गेला। मैं तू तो समझा। के समझाऊं बाबू, मैं खुद इसकी गुनहगार हूँ। बेटी। मैं भी इसे दोषी मानी जाया करती। देख, यो सारा परिवार तन्ने न्यू कह तू रह जा। एक दिन मैं न्यू कहता तू चाल, तू नाटै थी। आज तेरा हाथ में फैसला बेटा, देख यो सारा परिवार तेरे मुंह कानी देखण लाग रहा है। आज ज्यूकर तू कहेगी ना, न्यू ए करूंगा। फिर एक बात कहूंगा बेटी, अगर आज तू इस घर में रह सके है, तेरा हक है। आज जाण का नाम ना ले लाडो। चौधरी, चौधरी साहब, हमने माफ कर दो, म्हारे तै बहुत बड़ी गलती हुई है। हो सके है मेरे बेटी कोन्या, जाती मन्ने बेटी का दर्द बेरा कोन्या। माफ कर दो बेटी। ना माँ, जावे ना तू बस। बेटा, भगवान ने सुथरा दिन दिया है। हाँ बाबू, मन्ने तो जब सातवां वचन भरा ना, तो और सुख दुख में इसी के रहने की कसम खाई थी। ये मेरा ना कित चला गया था, मन्ने छोड़ के ना। मैं कित चला गया था, कोई मतलब भी तो बता दो। वो बुरा वक्त था, वो टल गया, उसने याद ना करो, ठीक है? और चौधरी, आपको तो नहीं, सारी रस्म रह रही है। जरूर पूरी करांगे चौधरी साहब। पूरी करो। म्हारी इज्जत डाट दी इसने भी और आपने भी। हाँ, चौधरी साहब।